शेर पढ़ने मां दाद रखन शेरपुर का कई आयम तो गुलजार ख्याल के वो भी शेर पढ़े नज़म जो उन्वान है चरी छोकरी बाख जहिड़ी ओ सुंदर चरी छोकरी बाख जहिड़ी ओ सुंदर चरी छोकरी ओ खुशबू गुलन जी भरी छोकरी शाम टाणे वरी ओ परी छोकरी तुम भुलजी भी मूडे अची छो नथी तू अची छो नथी बाख जहिड़ी ओ सुंदर चरी छोकरी ओ खुशबू गुलन जी भरी छोकरी शाम टाणे वरी ओ परी छोकरी तुम भुलजी भी मूडे अची छो नथी तू अची छो नथी सिज मोगो सफ़ा ॼण कंहिं बेला जियां अंधेरनि सां नाकाम झेड़े जॾहिं राति ज़ोरी पई पर पखेड़े जॾहिं सिज मोगो सफ़ा ॼण कंहिं बेला जियां अंधेरनि सां नाकाम झेड़े जॾहिं राति ज़ोरी पई पर पखेड़े जॾहिं रोशनीअ जा बखिया सभु उॾरे जॾहिं निंड नेणनि संगा था त खेड़े जॾहिं माठ माहौल जो ॻाट मोड़े जॾहिं तूं उन वेल मुर्की मिली छो नथी ओ चरी छोकरी तूं अची छो नथी आउं तोखां जुदा ओ चरी छोकरी आउं तोखां जुदा ओ चरी छोकरी वाह झूठो हुजां ऐं ॾखिण थो वञा आउं तोखां जुदा ओ चरी छोकरी वाह झूठो हुजां ऐं ॾखिण थो वञा कंहिं वाचूड़े जियां पोइ वञी थो वरां ऐं उतर थो वञा कॾहिं मिल जी चिमनी जे धुएं जियां मां मथे थो वञा कॾहिं बूंद बणिजी ज़मीन ते किरां ऐं किरी थो लुछां तूं अखियुनि मंझि बादल भरियूं छो नथी ओ चरी छोकरी तूं अची छो नथी ओ चरी छोकरी तूं अची छो नथी पेन कापी खणो का बत्ती ॿारियां पेन कापी खणा का बत्ती ॿारियां कुझु त वेही लिखां तूं चुपचाप उन वेल खुशबूअ जियां मुंहिंजे साम्हूं अची जी त तो ते लिखां मुंहिंजी कविता गलनि ते पवन मान चुभ का रचना चपनि ते बि सुठी लॻे ही चूड़ियुनि जी छन छन ही पायल जी छम छम समाए छॾियां तुंहिंजे अंग अंग जूं तुंहिंजे हर रंग जूं अमृतूं मस्तियूं ऐं शराबी बदन मुंहिंजे कविता जे गुल जूं कलियूं थी पवनि ही गुलज़ार जी ज़े जो नुक्तो मिठी ही गुलज़ार जी ज़े जो नुक्तो मिठी शाल तुंहिंजे गलनि जो को तिर थी पए ही गुलज़ार जी ज़े जो नुक्तो मिठी शाल तुंहिंजे गलनि जो को तिर थी पवे जे ईअं थी पवे शाल तुंहिंजे गलनि जो को तिर थी पवे तुंहिंजे गल जो कसम जे हीअं थी पवे मां भिटाईअ जियां बसि अमर थी वञा महिरबानी।